शिवे शृङ्गाराद्रा तदितरजने कुत्सनपरा सरोषा गङ्गायां गिरिसचरिते विस्मयवती हराहिभ्यो भीता सरसिरुहसो भाग्यजयिनी सखीषु स्मेराते मयि जननि दृष्टिसकरुणा गते कर्णाभ्यन्नं गरुत इव पक्ष्माणि दधति पुराम्भे तुश्चित्ता प्रशमरसविद्रावणफले इमे नेत्रे गोत्रा घरपतिकुलोत्तंसकलिके तवाकर्णा कृष्टस्मरसरविला सङ्कलयतः विभक्तत्रैवर्ण्यं व्यतिकरितलीलाञ्जनतया विभाति त्वन्नेत्र त्रितयमिदमि सानदयिते पुनः षष्टुं देवान् द्रुहिणहरि रुद्रानुपरतन् रजः सत्त्वं बिभ्रतम इति गुणानां त्रयमिव पवित्रीकर्तुं नः पशुपतिपराधीनहृदये दयामि त्रैर्नेत्रैः अरुणधवलश्यामरुचिभिः ददः शोण गङ्गा तपनतनयेति ध्रुवममुं त्रयाणां तीर्थानाम् उपनयसि सम्भेदमनघम् निमेषोन्मेषाभ्यां प्रलयमुदयं याति जगति तवेत्याहुः सन्तो धरणिधरराजन्यतनये तदुन्मेषाज्जातं जगदिदमशेषं प्रलयतः परित्रातुं शङ्के परिहृतनिवेशास्तवदृशः तवापर्णे कर्णे जपनयन पैशून्यचकिता निलीयन्ते तोये नियतमनिमेषा सफरिकाः इयं च श्रीर्वद्धच्छदपुटकवाटं कुवलयं जहाति प्रत्यूषे निशि च विघटय्य प्रविशति दृशाद्राघि यस्य दरदलितनीलोत्पलरुचा गवीयांसं दीनं स्नपय कृपया मामपि शिवे अनेनायं धन्यो भवति न च ते हानिरियता वने वा हर्म्ये वा समकरनिपातो हिमकरः अरालं ते पाली युगलमगराजन्यतनये महेशा माधत्ते कुसुमसरकोदण्डकुतुकं तिरश्चीनो यत्र श्रवणपथमुल्लङ्घ्य विलसन् अपाङ्ग व्यासङ्गो दिशति सरसन्धानधिषणं स्फुरद्गण्डा भोग प्रतिफलितताटङ्कयुगलं चतुश्चक्रं मन्ये तव मुखमिदं मन्मथरथं यमारुह्य दुह्यत्यवनिरथमर्केन्दुचरणं महावीरो मारा प्रमथपतये सज्जितवते सरस्वत्या सूक्ति अमृतलहरी कौशलहरी पिबन्त्या सर्वाणि श्रवणचुलुकाभ्यामविरलं चमत्कार श्लाघ चलितशिरसः कुण्डलगणो झणत्कारैस्तारै प्रतिवचनमाचष्ट इव ते।